जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा आगू बढ़थन। अभी सबले ज्यादा जिखर चर्चा हे, वो हे कोरोना। एक कति जिहां कुछ पढ़े लिखे मन के विदेश ले आए के बावजूद सरकार ला सूचित नइ करे के खबर आत रहिस हे, तो उहें दूसर कति कमाए खाए गए गरीब मजदूर मन अपन सजगता के परिचय देत हुए सच्चा देशभक्त के फर्ज ला पूरा करे हे। हमन बात करत हन मुंगेली जिला के लोरमी तहसील के, जिहां कमाए खाए गए ग्रामीण मन के शासकीय आयुर्वेद औषधालय आयुर्वेद ग्राम पंचायत अखरार म कोरोना के टेस्ट होइस। मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत अखरार अउ ग्राम पंचायत दरवाजा के ग्रामीण, जेन मन बाहिर ले 2-3 दिन के भीतर कमा खा के आए हे, 40 ले 50 गांव वाले मन के नायब तहसीलदार अउ खुड़िया चौकी प्रभारी के द्वारा जांच कराए गइस। ग्रामीण मन सहर्ष शासन के निर्देश के पालन करिन। ये अच्छा बात रहिस हे कि कोनो भी कोरोना पॉजिटिव नइ निकलिस। बहुत सारे लोगों का पता चला था हमें कि वो कुछ समय पहले, कोई 4 दिन पहले, कोई 2 दिन पहले, कोई दिल्ली से, कोई हैदराबाद से और कोई रायपुर से, रायपुर के आगे के गांव से ऐसे आकर अपने अपने घर में रुके हुए हैं। और अभी तक उनका कोई परीक्षण हुआ नहीं था, शायद रेलवे में स्कैनिंग बस हुई, उससे वो ये श्योर थे कि उनको आगे कुछ प्रॉब्लम नहीं है, वो निश्चिंत आराम से घर पे बैठे थे। पर पता चला कि उनको एक बार हमें देखना चाहिए, तो हम लोगों ने जाकर सब टीम के साथ औचक निरीक्षण किया उनका। ये हॉस्पिटल में सब अभी उसी के निरीक्षण के लिए आए हुए हैं। अभी तक तो सब हेल्दी हैं, किसी को कोई सिम्टम, किसी भी तरह का कोई कोरोना से रिलेटेड लक्षण नजर नहीं आ रहा है। सबका हमने आईडी और नाम, कॉन्टैक्ट नंबर ले लिया है। जैसा भी अगर कुछ भी समझ में आएगा तो हम उनसे कॉन्टैक्ट करेंगे या वो हमसे कॉन्टैक्ट करेंगे। इसमें ये है कि हम लोग सामान्य निरीक्षण पे इधर पे पहुँचे थे कि ताकि जो दुकानें हैं वो बंद रहें, लेकिन यहाँ आने के बाद ये पता चला कि ग्राम में कुछ बाहर से आए हुए हैं, रायपुर से आए हैं बता रहे हैं, 12-13 की संख्या में। तो उनका हम लोगों ने वहाँ जा कर के पूछा, तो बताया कि हम 12-13 लोग हैं और वहाँ से आए हैं, किसी प्रकार का सर्दी, खांसी, बुखार वगैरह ये नहीं है, ऐसा उन्होंने बताया। फिर भी हम लोगों ने उनको कहा कि एक बार आप जरूर चेक करा लीजिए हॉस्पिटल से, तो वो 12-13 लोग आए हैं, बस इतना ही है। और उसको चेकअप करा करके जो भी स्थिति होगी वो डॉक्टर लोग बताएंगे, उसके बाद चेकअप करा देंगे। छोटे ब्रेक बर इहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।